बाप रे बाप यही घर में तनी जगह बाटे नु कि खा पी ले हम ना तो सबन के घर में ने उतर रही कैसे ने उतर रही डाहेली सन दादा हमरा के हो जाना ने उतर रही जुटा रही सन लेकिन कोई पे कोई के ध्यान ना रहत रहे इजा तो सबन के बुझात रहे कि कन्नेउए पे ध्यान बटुए सब आवत जे एक कनिए ठीक बाऊ नु मगर कोनो के नहीं बुझात कि हां कन्नेवा खानो खा ले कि ना खा ले ओजे के खइले बानी मारो में के जोन खाना खियावले बियानु हमर फुआ उहे खा के हम बानी ओकरा बाद खाए के मिलल हटे कोनो चीज परस में हमरा डरले रहिसन कसार वसार कैसे खाई हमर मर्दे रहला हमरा भेरिया गाड़ी में चुप करावत रहला जीवे जर के लहकत रहला हमरा के बाप रे बाप अभी कौन सुकून मिलल हमर कॉलेज के कब्बे से भूख के हमर जान निकलत रहला कौनो के बुझे चलत रहा पहले आदमी के गोती नहीं है ना दे है नाम के न बैठने कनी के अगर रहते सन नहीं मन तो पूछते सन के हां कनिया लइका के बुद्धि बे करतन पूछ ले खइले पिले बिया कि ना बिया तई रोए में हालत हमार खराब हो गल हटवे कुछ भी कह दादा खाना बड़ा नीमन लगता चुरा के लुका के से भागनी हां जब से अपना घर में से बार-बार झाकत रहनी है तले कोनो ना कोनो आइए जात रहली है चली है तो तीन तो धरावा रख दे बाक्सवा पे सीधे माई और भौजी से कह तब इनकरा समझ में आई कैसे खाते जन तो कबो के राक्षस माई मरले बानी बड़ा निमन लागत दादा खा लेबे तो ना पूछें जता ना खाई हम ना खाई कोनो ना पूछत रहली है सब खाली मुंह देख देख के हैं अपने निमन लागत सुंदर लागत ए से ज्यादा कुछ निकलत रहला मुंह से कनी के कितना बढ़िया बोरी करी बनवले बैसन दादा हम तो परेशान हो गरनी है बुझात रहला हमर चक्कर आ जाई भूखे पेट उतना दर्द करत रहला आता ना बैठे ना तो टेंशन का बैठे आराम से खाई बाप रे बाप का जानी कौन डलसिया झम झम बाकी कुछ भी कह पैर बाजल है तो सही हम मुड़ को नहीं कोनो देखला से थोड़ी ना खाए द आराम से हमरा के कोनो जाने से डर बा जल्दी खाइयो लेतन दादा तो बड़ा चालू हो के मेहरा दो अयो दादा एकदम से भोर बिया हनु एकदम सुगा के चिड़ै के तम ध्याने ना देनी है मोय पिंजड़ा एकदम कैसन तो हो गरे कुछ को धो धा देनी अब जा तनी कनी के ढुका के में रख दे हम कहिए से दूसरा छोटी छोटी पिंजड़ा में बावासन आए दो तीन गो बावासन कैसे रहियसन यही में थी कहते दादा अरे बैठा ना तारा के का भइलो हबड़ाई लड़ू ने बैठ ऐसन त मेहरारू कभी नहीं देखले रही हो भौजी अब भइल का आ जानत नहीं खू आइल बे जन तार गोतिनी देवरानी ओकर राक्षस माई मारले बानी ले जाके पत्तल में को जन बक्सा का कोनरिया नहीं खे ओकरा में बैठ के मार हाउर हाउर खातिया होय हो राम ओकरा ई नहीं के बुझत के थी हित ना त सब परल बा सब कोई के खाना बनता आ वो अकेले ही खातिया हो पेट में जनाता कि ललाइनी माई मरले बानी कबो कबो के मिललो नहीं के चलो करा के दिखाओ तनी तारा के चलो माई कहां गई बे पूछी रौरा अपना माई से कहम नु त रौरा के मरबो करियन आ बोलबो करियन काहे से कि माई के आता ना आंख बंद करके विश्वास कइले बड़ी ओकरा पे कि हमार छोटकी पत्तो लाखों में एक आवतिया रौरा के देखले नहीं कैसे कैसे बोल छोटिया तुम्हार घर के मालिक मत थोड़ी हमार पत्तो रखे के हमरा बेटा के रखे के बाटे तू ए त करेजा पे लेके बैठल बानी के जइए दिन आ दिन वो देखाई भाई वो जातनी देखाई कि देख ले मार तरा रही ना उतरा रही कि मार दे हमार छोटकी पत्तो करी छोटकी पत्तो हमार तार शिकायत है त ना गावे गावे त हमरा शिकायत गा के का करिए राम जी हमर ना बिगड़े त उनकर बस में बाटे हसोई में खातिया हो चलन भौजी तोरा के देखाओ तनी तो देख ले त विश्वास हो जी ना हां खाबू आइल बिया घर में पेट में ललाई आ गई नहीं है जैसे ही रखे के रख ऐसे भी ये पूछी गोतनी जरे रहे के बड़ा शौक रहे लेकिन अब हमर शौक धीरे-धीरे मिटल जाता टोला महला हितनत के सुन के कि गोतनी में के चला दिखा देनी आवा आई हो माई देख ला कहत रहू ना अपने माई के जाके लिए लेवा जल्दी आके आवा लेके आवा काहे पेट में ललाई नहीं मैं मरले रही कब का मिलल नहीं रहे हां छछानी में मतलब बनिया के लेके बैठ गेलु पे ले तो ही सबसे कथा तो सुन के नहीं तार माई ये बुद्धि सिखलवे रहो तारा के दीदी ना हाला मत करिए दीदी जरूर सब अपन बन जरूर तब चुप ना लगाएंगे तो जानता नहीं घर में तोरई बैसन सब हाला को दे सब बाईसन बोलहु के लूर नहीं खे का ए बचिया आए नैहर में झगड़ा ही नहीं रहलु का एकदम से नैहर में ये सिखले रहो झगड़ा ही न हो का हो नैहर के अपना जी दीदी रो हमर गोतनी हनी ना है देखौला उ बतौलन कही तार गोतनी हनी हम तो पहले से जानते ना रहनी है लेकिन एक बात कही
रो रो हमारा बारे में चुपचाप लगा जाई रो रो कुछ गलती करम तो हम चुपचाप लगा जाई आई हो माई पूछ लो कौन गलती कैली बनी आज तक भगवान लगन मत करस कि कुछ गलती करी हां खाते बने तो पहले के अते तेरा खाटे में खाई के मन रहे तू सास ले कह तू हमरा से कह तू अब बताओ लोग बाग देखे माई के लिया ले ना हो बड़ा नाच अबे अपनी शादी का तो बिहान में कथा ना सुने ना हो के संजी की नी आजे कथा होखे वाला रहे चल पेट में ललाइनी मैं मार देले बानी तो खा ले लो हां के जान निकलता जान निकलता करो उतरलो हमारा आज ये चक्कर तो भले हॉस्पिटल लेके जाइत आदमी तारा के चक्कर में कुछ हो जाई तब है रो रो बात करत बानी देखि जरा गोल पे गिरत नहीं कुछ हाला मत करी जे ठीक हमारी इज्जत के सवाल हमारी इज्जत चल जाई आई ना माई तो झोटवा धक आई तरनवा दैया बहिन जानता लुक ना हमई धलती लेकिन का करी अपने माई से लाचार बानी जय बुची दिखा दो अपना माई के देखि ठीक नहीं जा करता मम्मी जी के मत बताई तू जान कइलू कुल नाश के तोन ठीके कइलू देवता पितर के नाश देलू खा लेलू खैनी दंगनुआ गइलू खइले बानी हां जाना अरे कब बात में झगड़ाइन हो जाले छोटी बच्ची का लड़त नहीं आई ने झगड़ाई हमने कहत नहीं नो झगड़ाइन बालू तो झगड़ाई ना कहीं हां अब नया बालू तब नहीं बोलनी तू नहीं कभी जानता नहीं झोटवा था क्या तार के लाछाड़ दिया यही जे जानता लुक ना कोई देखो इस वाली में अपन रंग से खावा तो बारिश में खोलना पति बताओ ना मान तुमसे देख ले लिए तो आदम देखो ना कोई बताओ ठीक कैला सिया ए मम्मी जब हमनी के तो बता देनी जा अब रौरा नु सोचे के बाकी उ का रौरा जरे करत ये का नहीं करत सबा के बहुत अच्छा नु बतावा हित ना तो सब हंसता मामी जी अफुआ जी तो कहीं मत कि दली दरे या का हो हाँ देखी बात ओकरा पे नहीं खियावत बात ओकरा खानदान पे चल जाता केहू ये नु कही हम काल गुले गलती करन त काल लोग हमारे के नु कही कि ओकर खानदान नहीं मना रहे माई बाप नहीं मना रहे आए मतलब कोई से खा लेला हम ई सोचत नहीं अरे अभी सब्जी बनावही के बा मान ल बड़िए करिए बना रहे खाली या जान जे कि एकदम नाश कर देलस जान जी पूजा पे नु बैठे के रहे ओकरा अब का पूजा होई घंटा हां तब हम के तुम ना के पानी पिया कर खल बैसन रे जिए का मन नहीं के करत के का है तोरा के दवाई करे के लनी कहत रे कि जिए के अरे हमर बीपी ऐसे लो बा और तोर मेरा बीपी हमर बढ़ा देलस हमार मेरे रुका 1500 से सुन ल ना जाए ये रौरो ना हमरा पढ़ कियो सुमित ना रे अच्छा सुनी हम जी फोन पे बतियात रहनी इनकर ना लुरबुदी सिखाए लगे हमरा घर में कैसे बेटी पतो रहेली सन का भोज बताई दे बताई त नीचे से खाए लिया क्या आज जाके छतवा पे हो जने पकासो को सो रखल बैठे उ घरवा में हमें मार हाथ ना एक छिपा लेके खाती है बताई तो दो बाबा में बैठ ओकरा खाए के भूखे लागत कहि तो हां मम्मी जी भूख लगा चाहे हां दीदी जी भूख लगा खाए चला के आदमी पलंग पर खियाए त बताई कि देख के का कहत निमन लोगवा कहत रौरा के चाहे तो भोज अभी नया बिया ना देखली नया में ना तो सब करम फल के देवेली सो तो हालत पे गांव घर जनै के तोर शिकायत हुई लोग तो जान गई इतना ता जान गई अब के जानी अब के करा से बाकी बा पूरा घर के बात हित नता गांव घर पे जानता माने घर में ही ता बा ही ता तक सामने खइबू त का कर ई त तोरा प्रणाम करी हां समझाओ झगड़ा कर हम ना समझे तो मेरा तू समझाओ मम्मी जी जे समझावे छोटा पेड़ के घरवा से बाहर निकाल दे फेंकिए दे ना मम्मी जी जे समझावे कि बुढ़ाइयन मम्मी जी त मारे लागी चरलात ऐसे कैसे मार दी हमर रहते रौरा रहते राव रे हर मर्दाना के पास त हमनी के ना हनी जानू कि मरद के एक लेके चली अरे बड़की जब हम के रहते हुए खा लेलस तो मारे में ओकर हाथ देरी लगी रे अरे कुछ कारण बोले बुखाई होई छुपे त खा लो कोहेला नु चोरी छिना रोले खा के काम करेला जी तो कर काम समझाई अरे ये कतले तब मेहरारू के पटिशन दे हां जी बात ठीक है कहत या हो गले सब मेहरारू वाला हो गई अब सुमिता पहले के बाद के हाजी के हाथ दूरा पहले भगाई लगाई का जाके मेरा से बतियाई पहले अरे कोना के लइका भइल बा कि बाजा बजाओ त सब पैरवा इतर करी छी कोरो तनी हो ऐसे का को कह सुन कॉल चला तड़ू ये कॉल चाहते नहीं किरो घर के लोग हां मने बहुते अच्छा बैठे ना अरे हम जानते तू का कॉल चला तड़ू का देखो तेरा भूख लग रहा है मैं माई कॉल हमर जौन बात हम कहत नहीं ना जानता नहीं हाँ तनी सब भूख लागो रहे तो माई ले कहल हम तारा माई ले कह तू बहिन रहे ओकरा ले कह तू कॉल रह तू कह के खई तू इना जानत रहो कि ससुरा आवल जरा तो पहले ना खाई जाला ए जी जानता नहीं हम का कह गांव से रही ना वो जैसे जब बियाह होकत रहे ना हमनी के वही घर से भूख लागो रहे अब रोत रही नु तो सब कुछ जानत रहे नु कि अपन गांव छोड़ के ज्यादा नहीं रोत नहीं बाकी हमरा में भूखो लागो रहे के चलते रोत रही भूखे रोत रहो तो कहलू हमर ले काहे ना कि भूखे हम रोत नहीं बाक जरूर से शर्म लागत रहे जी
ए तो शोरूम के का बात बा 6 महीना से फोन पर बतियाओ रौरो तो त बानी गाड़ी में आवत रही न त खाली हमरा के चुप रौरा करावत रही, लेकिन एको बार पूछो नी कि हां तारा भूख लागल बाटे कि ना। 2 बार पूछनी तो ड्राइवर के नाश्ता करें तो कहीं नाश्ता करबू त ना जाना ताड़ू एमे कम जान त नहीं कोनो बात नहीं खे, ठीक नु बात कोनो ज्यादा गंभीर नहीं खे, लेकिन जानते बड़ो गांव तो हो ना कि भर दिन खात रहू तो भर दिन एजो खइबू, एजा कुछ रीति रिवाज कुछ संस्कार होला, थोड़ा सा कंट्रोल करे के चाहिए, बात बुझाता नु। का कंट्रोल करी जे सब कुछ कंट्रोल हो जाला, भूख कंट्रोल होला का। सीख भूख कंट्रोल करे के ना सीखबू तो मुगा मर चक्कर आत रह जानता नी पेटा में बुझात रहे ना कि हेने दुखाता हेने दुखाता हेने दुखाता, कंट्रोल है ना होत रहा। का भौजी देखी देवर के घर हम संग अगने हम करो बात नहीं के डराए हम जान तरीके से मैं रहे, लेकिन बताई ठीक करो तनी नु रोगा। अब तक खुद नहीं हम अब क्या कर देनी, अब का मामी से राय कहनी है रोगा। अभी का मामा मामी ले कुछ कहले बानी तो मामी जी झूठ बोलत तनी का कहताड़ी बैठ काहे आ कन्या उतरे लगी रोगा, तिरिय चरित्र लगनी पढ़े पढ़ाए कहतनी कि मामी देखो त हमरा मौगी के दूसरा तड़ीसन काहे मौगी जिसन करमा करी जिसन दूसरा ना जाई। ये दीदी का करम क देनी जी खइल ई कौन मन का बड़ बात हटुए। अच्छा मौसियो झगड़ा लगा मामियो झगड़ा लगाव नहीं का माने रहुए लोग दोनों मामी ले हमारा भोर ही भेट भइल बा भोर दिन भेट नहीं के भइल और सही लगल एक अपने से बनाए का अपने से बना के क्यों कहेला, इनकरा भूखे लागला तो धीरे से कहती हमरा से हम यही घर में लिया के दे देती खाए का। अरे तो उहे त कबे समझावत नहीं भौजी हम हां माने के का जानिए बाबू राउर मेहरारू रौरा जरे बर्बाद करी की एती करे मेहरारू एगो लक्ष्मी के रूप होके सन राक्षसी के रूप ना होखेली सन, ठीक बा ये दीदी देखी ये तो ढेर कहता नहीं ठीक बानू जे बस कह देता राउर भौजी बातें बात में बहुत कुछ बोल देता ही, हम नया बनता का जी एकर मतलब कोई कुछ बोल दी ऐसे करबू नु तो भौजीए ना जौना के ना चले के लूर वो बोल दी, धीरे धीरे सीख जेबू हम जानता नहीं गांव सीख दे। अच्छा ये बताई देख ली आज हम मानते नहीं हम तो गलती करते नहीं तो हाला कर देली है जब सब पूरा घर के लोग से सब कुछ ताना मारता है भीतर भीतर सब कुछ बहुत कुछ बोलत बट गए, लेकिन ये गलती ना करियन ये तो ये गलती करिए ना तो ये रो जानते कि घर में काम कर दे महाभारत से बड़का महाभारत हो जाई। हां ना तो भौजी तो पढ़ल लिखल ना है, तू तो पढ़ल लिखल बाड़ू नु सोच समझ कर गाँव हूँ नहीं खाता रहू स्पीड में रोज हमरा के ताना मारता नहीं नहीं मानत नहीं कि पूछता नहीं हम कि गाँव हूँ खाता वैसा ही मैंने दिन भर खाता रहू ना आधा घंटा पे खाता रही का ज्यादा का खाता रही। आधा घंटा पर हां हमरा आदत रहे आधा घंटा पे खाए के ले ले खात रही माई कहत रहे कि खाओ बबी ना खइबे तो जीबे कैसे। तबो नहीं घूम उठल अरे वो मोटाइल लेके तो का हटुए आधा घंटा पे का 5-5 मिनट पे जे खाला वो ना मोटाला। बाप रे बाप तुम तो बहुत दिन में 7 थाली खा 8 थाली खाता हो। चुप रही ठीक बाटे नु कंट्रोल करो तना मत खा तो बड़ी बेइज्जती हो जाई। और जानो एक दो वाली खा लो मज के खा लो दिन होवे काम छूटी। हम ठीक बानू रो उनके लोग के पछ लेत बानी के को हम पार्टी के हु के निकले भाई हम तो अपना मेहरारू कम समझावत है देखो एहू बात पर खिसिया के घूम गइलू सुना पता चला सोच जाइए अब हमरा से कुछ मत बोले हम कुछ ना सुनम ठीक बानू। देखो अब आज के दिन ना खिसिए जाला हमार काम बस समझावे को हम ना समझाई तो के समझाई। हां ठीक बानू। अच्छा ये बताई रोना हमरा से प्यार करी लेकिन ना अरे बहुत प्यार करी ना तो प्यार करीला ना तो उनका लोग के बात मत सुनल करी हमार बात अरे सुनी। हम उनकर बात नहीं सुनत हम तोहरे बात सुनत नहीं। सचो हाँ आज देखो आज खिसिया जी तो जानता हूँ हम जगह खटौल में सूते लगो फिर आज तारा नहीं के खिसिया के ठीक ना ठीक बा कौन